तो जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज मैं आप मन ला सिखाहूँ मैं हा कि अगर जंगल में भटक जाहू तो यहाँ रहू कैसे, कैसे जीहू, कैसे करहू, त बचहू, एकर बारे में आज आप मन ला सिखाहूँ। अउ देख सकथो संगवारी हो, मोर पीछे देख सकथो कतना जंगल है भाई, बीहड़ जंगल है। ये हा हमर देश के नंबर 1 पिएवान जंगल में गिनती के आथे संगवारी हो। संगवारी हो, देख सकथो कतना सारा जंगल है, बहुत बड़े जंगल है। आज आप मन ला यहाँ के रहन सहन, यहाँ रहू त कैसे जीहू, कैसे बचहू, ये सब चीज के बारे में बताहूँ संगवारी हो। तो संगवारी हो, जंगल में घूमे से पहली तोर पास कुछ खुफिया चीज होना जरूरी है, जैसे कुछ हथियार, जैसे मोर पास हवे ये गुट्ठा, ये बहुत जरूरी है संगवारी हो। एकर से तुमन कहीं जंगल में भटक जाहू तो वहाँ तोला चिरई मार के, बठेला मार के अउ कहीं जीव ला मार के अपन पेट के भूख ला मिटा सकथो संगवारी हो। साथ ही साथ एक ठक आप मन के सूट हवे, ये सूट ला पहनना जरूरी है संगवारी हो। ये संगवारी हो, अगर ये सूट ला पहनू ना तो जंगल में जाहू त जंगल में बहुत बड़े बड़े मच्छर, जेला हमर छत्तीसगढ़ी में भुसड़ी कहे जाथे, ओकर से बचाए जा सकथे। अउ संगवारी हो, मोर पास एक ठक अउ बेहतरीन हथियार, ये हंसिया। ये हंसिया के बिना कुछ काम नहीं होथे संगवारी। संगवारी हो, चलो तो मोर साथ। नहीं संगवारी हो, पहले तो मोला सूट ला पहन लेथन। संगवारी हो, सूट ला पहनना है ऐसे। ये का है, ये सूट पहने से एक ठक बहुत बड़े है कि ये पानी से भी बचत है अउ जंगल में बहुत बड़े जो आपदा आथे ओकर से बचत है संगवारी हो। संगवारी हो, आज आप मन ला बताहूँ, ऐसे ऐसे चीज बताहूँ, ऐसे ऐसे चीज दिखाहूँ कि आज तक आप मन देखे नहीं हो। संगवारी हो, ये सूट ला पहन के मोला बहुत गर्मी लगत हे, पर का करबे, बचे बर तो करेच लागही। संगवारी हो, साथ में एक गुट्ठा भी रखना जरूरी है अउ ये हथियार। संगवारी हो, आगे बढ़े से पहली हमला हथियार बनाना जरूरी है। संगवारी हो, मैं एक हथियार बना लेता हूँ। संगवारी हो, हथियार बनाना जरूरी है ताकि एला कोई भी जीव जंतु आ जाही तो ओकर से बचे जा सके। संगवारी हो, संगवारी हो, एला नुकीला बनाना पड़थे ताकि कहीं जीव जंतु आ जाही, एकर से बचे जा सके। अउ ये हथियार बहुत ही खतरनाक है। संगवारी हो, ये बहुत बड़े पहाड़ संगवारी हो। संगवारी हो, पहाड़ में देख ताक के चढ़ना पड़ही। काहे जब मैं इंडियन फोर्स में रहे हूँ, तो मोला एकदम खतरनाक जोर से ट्रेनिंग दे गिस संगवारी हो। तो पूरा फिसलन भरे संगवारी हो, ये पहाड़ में न देख ताक के चढ़ू अउ अपन जान ल बचाहू संगवारी। संगवारी हो, लगातार लगातार बढ़ते रहना है संगवारी हो, कोई भी पीछे नहीं हटना है संगवारी हो, तो आगे बढ़ते रहना है संगवारी। चला। संगवारी हो, ओकर कुछ हावे कस लागथे, कुछ जानवर हे कस लागथे संगवारी। रुके रह संगवारी, कैमरामैन मोर तरफ देखो संगवारी, वहाँ पे कुछ हे कस लागथे। चलो मोर साथ आओ, देखो। अरे बाप रे, इतना बड़ा जानवर संगवारी हो, खतरनाक बड़े जानवर। देख सकते हो, एला कहे जाथे जंगली डॉग। संगवारी हो, इसमें बहुत सारा प्रोटीन, विटामिन रहथे, जेला मैं अपन भूख मिटा सकथों। संगवारी हो, आप मन ला, अब तो मोला एकर जुगाड़ पानी करे लागही। एला काबर खाना भी है मोला, भूख भी लगा तो सुबह से कुछ नहीं खा। ऐसे ही अगर जंगल में आप मन भी भटक जाहू तो कोई जानवर मिलही तो ओकर जुगाड़ पानी करके खाए लागही। तो ओकर जुगाड़ पानी करे बर एला आग जलाए लागही संगवारी। चलो आओ कैमरामैन, मोर साथ आओ। जब हमर पुरखा मन हा जंगल में रहत रहिन, तो मोर पास तो धराए बर कुछु नहीं, तो दू ठक पखरा ल अइसे रगड़े संगवारी हो। संगवारी हो, ये देखा लकड़ी का दिखत हे। लकड़ी में हमन ह एकर आगी उगी जलाबो संगवारी हो, अउ एला खाबो। ये जानवर संगवारी हो बहुत बड़े जंगली डॉग है संगवारी हो, एकर से स्वाद बहुत सारा प्रोटीन वोटीन सब चीज रथे। तो ये दे, जब आदि मानव मन हा पुराना जमाना में माचिस नहीं रहिसे, लाइटर नहीं रहिस, त इही दू ठक पथरा ल अइसे घसर घसर के आगी जला संगवारी हो। संगवारी हो, देखा। इधर ही। ए, साला पकड़। इधर कच्चा खाऊं तो ज्यादा पौष्टिक नहीं है। बहुत टेस्टी, बेहतरीन। तो संगवारी हो, आगे बढ़थन। आज के बहुत खांसी लगा, प्यास भी लगा संगवारी हो, पर आसपास पानी है कि नहीं, का पता। संगवारी हो, ये जंगल खतरनाक जंगल है संगवारी हो। ये छत्तीसगढ़ के सबसे बड़े बीहड़ जंगल है संगवारी हो। तो यहाँ देख ताक के रहू, काबर बहुत खतरनाक खतरनाक जानवर है संगवारी हो। संगवारी हो, आज आप मन ला एक ऐसे दवाई देखात हों, जे दवाई खतरनाक दवाई संगवारी हो। चलो आओ मोर साथ आओ संगवारी हो, देख सकते हो ये खतरनाक दवाई संगवारी हो, एकर नाम कथे बीरहा। एकर विशेष काम है संगवारी हो, जे घर में बहुत ज्यादा मच्छर रथे, मच्छर जानथो नहीं, मच्छर मतलब भूसड़ी, हमर छत्तीसगढ़ में ओला भूसड़ी कहे जाथे। एला ना ओकर पूरा देबे ना तो पूरा मच्छर मर जाथे संगवारी हो। मच्छर कहे जाथे हमर छत्तीसगढ़ी में, ओला भूसड़ी कहे जाथे। तो भूसड़ी का जे आदमी ला परेशान कर देथे, हलाकान कर देथे, रात के सुतन नहीं दे संगवारी हो, ओकर ले विशेष दवाई हरे। एला कैसे करना है, अतका कन छेना में आगी निकालना है, छेना में, छेना। तो संगवारी हो, जब जंगल में एलियन फोर्स में रहेंव, तो मोला का का खा के पूरा ट्रेनिंग दे गे संगवारी हो। बेंदरा, भालू, टेटका, गिरिया कहीं नहीं बाचिस। तो संगवारी हो, अगर आप मन जंगल जात रहू अउ कहीं भटक जाहू, कहीं गिर जाहू, हाथ गोड़ कहीं टूट जाही, तो ओकर बाद विशेष दवाई अउ हे संगवारी हो, जेकर नाम हरे, आप मन ला देखा संगवारी हो, खतरनाक। ओकर पाना ला लगाए से ना खतरनाक होथे। ये संगवारी हो, ये विशेष प्रकार के पाना हरे, जेला कहे जाथे कर्रा। ये कर्रा ल कैसे लगाना है संगवारी हो? ये कर्रा पाना ला ना, जेकर गिरे हो, हपटे हो, तेमे ना ये पाना ला ऐसे घसरना है पूरा, एकर फोकला के निकलत ले, कहे जाए तो एकर लासा के निकलत ले। अउ काय करना है, लासा के निकलत ले, ओकर बाद फेंक देना है। कोई जरूरी नहीं है कि हर डारा पाना है दवाई काम आही संगवारी हो। अउ शाम के समय भी हो गए है अउ सुबह से कुछ खाए नहीं हों, तब मोला रहे सहे के जगह ला बनाना बहुत जरूरी है संगवारी हो। देख सकते हो संगवारी हो, बहुत मोर बीहड़ जंगल है। अउ बीहड़ जंगल में अगर फंस जाहू संगवारी हो, तो वहाँ बचे बर आप मन ला एक उपाय करे लागही संगवारी हो। सुबह से निकले संगवारी हो, अउ आप मन ला कुछ न कुछ बताते हों संगवारी हो। अगर आप मन ला ना ये जंगल में जीना है तो कुछ तो करे लागही संगवारी हो। यहाँ विशेष प्रकार के ही सब चीज मिलथे संगवारी हो। संगवारी हो, आप मन ला विशेष कुछ दिखाना चाहते संगवारी हो। संगवारी हो, ये खतरनाक है, बहुत बड़े जंगल है, जहाँ यहाँ पर भालू निवास करथे संगवारी हो। बहुत बड़े भालू रहथे संगवारी हो, इतना बड़े कि कितना बड़े, पता नहीं कितना बड़े संगवारी हो। संगवारी हो, अब गुफा मोला ऊपर जाना है संगवारी हो, ये पहाड़ से ओ पहाड़ जाना है, तो मोला वो पहाड़ गुफा ला क्रॉस करना पड़ी संगवारी हो। गुफा करीबन 10 किलोमीटर है संगवारी हो, तो 10 किलोमीटर ये पहाड़ ला करना पड़ी संगवारी हो। तो संगवारी हो, देख ताक के रहू संगवारी हो, बहुत ही रिक्शे से गुफा से क्रॉस करे हों। अउ मैं अभी निकले हों, कल सुबह 7 बजे के निकले रहे हों अउ रात के 8 बजे पहुंचे संगवारी हो। ऐसे खतरनाक गुफा से क्रॉस करे हों संगवारी हो। तो चलथन आगे। संगवारी हो, बहुत मशक्कत के बाद सुबह से चलत हों संगवारी हो, भूख भी लगत हे अउ रात के टाइम भी हो गए, शाम के टाइम भी होने जात हे, सांझे होने वाला है। तो मोला अब रात के रुकना है, तो मोला मचेवा बनाना पड़ही, तो मचेवा जुगाड़ करना पड़ही संगवारी हो। देख सकते संगवारी हो, मचेवा में पहले कुछ जुगाड़ करना पड़ही संगवारी हो, तो मचेवा में सुतना पड़ही। मचेवा के लिए पहले तो चौकोनिया चाहिए, अब चौकोनिया बनाना पड़ही संगवारी हो। अइसने अइसने चार ठक चौकोनिया बनाना पड़ही संगवारी हो। ओकर बाद सुते के जगह बनाबो। संगवारी हो, अब मोला माचा बनाना हे, जैसे हमर पुराना जमाना में डोकरा डोकरी मन ह बियारा सुते जाए, मचेवा सुते जाए, तैसने मचेवा बनाए संगवारी हो। मचेवा भी बनाना जरूरी है। अउ मचेवा अइसे बनाथे संगवारी हो। अब देख सकथो संगवारी हो, मोर मचेवा बन गे हे, जेमे रात के रुक सकथो अउ मैं यहाँ आराम कर सकथो संगवारी हो। शाम के टाइम भी हो गए, अब मोर सोए के टाइम भी जात हे, तो मैं मचेवा में सुतथो संगवारी हो। तो संगवारी हो, रात के समय, रिक्सी समय, तो चुपचाप सुत जाओ संगवारी हो। Good night. अरे पोहा गे संगवारी हो, अब रात भर तो बिता दे रहे जैसन तैसन। अब घर भी जाना है, डौकी लइका मन देखत होही। तो आगे बढ़, चलो। तो जय जोहार संगवारी हो। अगर वीडियो अच्छा लगिस हे तो लाइक कर दू, शेयर कर दू, अउ सब्सक्राइब करे बर झन भूलो संगवारी हो। काबर बड़ मेहनत से बनाए हो संगवारी हो, काबर अच्छा खासा तो बनाए नहीं आए, लेकिन पर भी सीखत हो संगवारी हो। अगर आप मन के सपोर्ट रही, आप मन के मया दुलार रही, तो मैं कुछ अच्छा करे के जरूर प्रयास करहूँ। बिल्कुल वीडियो ला लाइक करहूँ, शेयर करहूँ, अउ कमेंट बॉक्स में जाके बिल्कुल बताओ संगवारी हो कि आप मन ला वीडियो कैसे लगिस होही, ताकि आपके एक कमेंट से ही मोर अंदर कुछ करे के क्षमता बढ़ी संगवारी हो। संगवारी हो, वैसे तो मैं ज़्यादा कॉमेडी करे नहीं जानो, लेकिन पर भी प्रयास करथों कि काहे प्रयास करत करत कुछ हो जाही तो हो जाही। तो बिल्कुल मिलबो संगवारी हो नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय सेवा, जय छत्तीसगढ़।